कवर्धा के मतगणना केंद्र म प्रशिक्षक मन ह करिन हवे निरीक्षण। हर घंटा म दे जाही मीडिया ल एकर जानकारी। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के मतगणना बर कल कवर्धा में भी तैयारी पूरा कर ले गे हे। भारत निर्वाचन आयोग डहार ले नियुक्त करे गे मतगणना प्रेक्षक हरि कुमार केसरी और मतगणना प्रेक्षक सुश्री रमी शेट्टी श्रीलता मन आज कवर्धा में स्ट्रांग रूम समेत मतगणना स्थल के दौरा करके वहां व्यवस्था के निरीक्षण करिन। ए बेरा म जिला के कलेक्टर और निर्वाचन अधिकारी जन्मेजय महोदय ह प्रेक्षक मन ला मतगणना के तैयारी के संबंध में जानकारी दीन। कलेक्टर ह बताइन कि हर विधानसभा क्षेत्र बर 14 टेबल लगाए गे हे। उहें, दू टेबल अलग से डाक मतपत्र के गिनती बर लगाए गे हे। पंडरिया विधानसभा क्षेत्र के पीठासीन अधिकारी संदीप ठाकुर और कवर्धा विधानसभा क्षेत्र के पीठासीन अधिकारी पीसी कोरी ह अपन-अपन विधानसभा सीट के मतगणना के तैयारी के बारे में प्रेक्षक मन ला जानकारी दीन। ए मौका म प्रेक्षक मन मीडिया सेंटर में उपलब्ध सुविधा के जानकारी घलो लीन। उहें, रिजर्व कर्मचारी मन के बैठक के व्यवस्था के बारे में भी कलेक्टर से चर्चा करिन। प्रेक्षक मन के कहना रहिस हे कि मतगणना के हर दौर के जानकारी मीडिया के माध्यम से आम नागरिक मन ला भी उपलब्ध कराए के व्यवस्था सुचारू रूप से बिहिनिया से ही शुरू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।